रिकॉर्डिंग स्टूडियो इनारवा। साड़ी उठा के ऊपर देखेला ढोरी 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 ढोरी, लेवेला चुम्मा उत फाड़ देला चोली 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 चोली। साड़ी उठा के उत देखेला ढोरी, लेवेला चुम्मा उत फाड़ देला चोली। नैहर के यारवा खियावेला केला, नैहर के यारवा खियावेला केला, साया के छोरी तुरेला। सखी मौगा भातार मिलल केरला रहेला, सखी मौगा भातार मिलल केरला रहेला। साड़ी उठा के ऊपर देखेला ढोरी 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 ढोरी, लेवेला चुम्मा उत फाड़ देला चोली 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 चोली। साड़ी उठा के ऊपर देखेला ढोरी, लेवेला चुम्मा उत फाड़ देला चोली। नैहर के यारवा खियावेला केला, नैहर के यारवा खियावेला केला, साया के छोरी तुरेला। सखी मौगा भातार मिलल केरला रहेला, सखी मौगा भातार मिलल केरला रहेला। डीजे गुसाईपट्टी कुशीनगर। ऊपर से नीचे देखी बाटे नमूना, करे न प्यार उ तो फरका रहेला। ऊपर से नीचे देखी बाटे नमूना, करे न प्यार उ तो फरका रहेला। सोटे न देह ओकर माने न बतिया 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 बतिया, रहे उपास को बोहिले न खटिया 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 खटिया। सटे न देह ओकर माने न बतिया, रहे उपास हमर हिले न खटिया। कितना बेदेनी घर में बोला के, कितना बेदेनी घर में बोला के, ओकरे में भरपूर दम बा। सखी मौगा भातार मिलल केरला रहेला, सखी मौगा भातार मिलल केरला रहे।